जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो फिर से हमर नवा ब्लॉग म संगवारी मन के स्वागत हे। तो पच्चू फूल के ब्लॉग ला ज़्यादा से ज़्यादा लाइक शेयर करे करव। ते अम्मा करा आत हवे, का काम बूता करत हे, अतका मंझनी मंझना म देखत हच कइसे? अभी तो अतका घाम हे, देखत हस, ओहो। तो शाम के बनाते, अभी का जरूरत हे बनाए के? अब ये का दाल हे भाई, समझ नहीं आत मोला। मूंग दाल हे। हैं? मूंग दाल हे। मूंग दाल हे? अच्छा, बिना छिलका के। तो चटनी उटनी बनाही, तो वो सेठानीन कहाँ हे? जा देख के ढूंढ दे। तो चलो संगवारी हो, एक अम्मा कर अतके बातचीत करके देखथन का करत हे। अतका घाम म बनावत का का चीज ला, पंखा ल चालू करके एक झन बैठ के भात खात हे। अभी आत खेत ला 2 घंटा म। सोसाइटी में एक चौर मिलतिस, अभी जाबो त नहीं मिलही, तहाँ पता चल जाथे। तैं कैसे निकल गए बाहर ओती ला? का कर डरे? चला देखन दे। ते हा आटा सानत हे का? अच्छा, बेसन, बेसन हे। अच्छा, मिर्चा भजिया बनाही, बेसन हे। ठीक, ठीक, ठीक। चला भाई, जल्दी फास्ट बनाओ, खाना हे, भूख लगे ल धर लिस अब। चलो, चलो। चल ला फटाफट बना भाई, समझ नहीं आवत हे के घंटा में बनाबे, अइसे लगत हे आज। आय? के घंटा में बनाबे रे, चिन के आत हन। आय? तुरंते। आगी उगी ल बार डरे दे, चूल्हा ल दगाइच नहीं हे, अभी ल के घंटा फिर चूल्हा दगथे। नहीं रांधन चूल्हा में। आय? नहीं रांध। तोर मुड़ म रांधबे त। अबे ए का स्टाइल हे भाई? अरे, ज्यादा लंबा हो गया इसे दे मा। ऐसे कर दे। मोर बर एक दू ठा हे वाला बना, मैं इसना मोला पसंद नहीं हे बिल्कुल, मैं बता देत हूँ तोला। हाँ, हो तोर बर रे, जैसे तू। हाँ। फिर वो गलती। हे, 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 दांत ल मत गेज रे कर। ये दे, ये दे, देख ले। त। ये हा, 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 पूरा सब ला बिगाड़त हस बे, पागल टाइप मत बनाना। ये दे। त? जैसे हे दे, ज्यादा लंबा हुआ, दिमाग हे करे। हाँ, ठीक हे गा, त एला त छोटे घोरे से तोर गलती हे, हमर थोड़ी गलती हे। ऐ? हाँ, एक दू ठन बना, हाँ, उसने, उसने खाहूँ मैं। चल, चल, फटाफट बना, भूख लग गे, 2 बज गे। तो संगवारी हो, हमर दार हे, एदे पिसा गे, अभी एदे पिसिस हे अम्मा ह, अतका घाम म पिसत हे। अब ए मेर का चीज बर रखे, तेल मैं नहीं जानव। देख, अब बरा बनही आज। एला कहाथे जल्दी बना, जल्दी, अइसे कहिके, त एह बाते ल नहीं मानत मोर, अपन मन के काम ल करत हे। देखत हवे दे, अभी तक ए आलू चुनत हे, अउ अतकी अकन एदे बेसन ल घोरे हवय, अउ मिर्चा भजिया बनात हे, धाँ आलू भजिया, धाँ ओला। अतका अकन ल कोन खाही, हमर घर म जनसंख्या नहीं हे त। कइसे हो फुलेश्वरी? कोन खाही? अच्छा, तैं ज्यादा खाहूँ कहिथे, नाक ल पसीना चुह गे रे। देख, वो बेसन उसन मत कर, यह कर देबे, आय? कति हुच ही? मैं ह एती वीडियो बनात हवं। हट हट के कहाथे, का पावर कहाँ लाथे, इही मन जाने। हैं? अभी गिर गे रहे, अभी नीचे देखे है? नहीं। संगवारी हो, फाइनली ये दे बहुत टाइम के बाद गरजत घुमरत हे, त ये दे अभी ये बनायल सूझत हे, ये दे देखात हवं, ये दे अभी ये दे बनावत हवय ह। कैसे? का ददरिया गात रहे अतका समय ल तैं? हैं? बंद होइस त हे बे। मिर्चा उर्चा भजिया मिलिस होही त ददरिया गाए हन त। तेल ले बनावत। ठीक, ठीक। जबान लड़ाई ल सीख गेस ना, ठीक हे। उल्टा पुल्टा जल्दी जल्दी मत बना, आराम से डालना, सबेल मत डारो। ऐ सबेल डालता, सबेल चुरथे हो, और जो नहीं चुरे। सब्बे तेल ल धरे हे। कौन सब्बे तेल ल धरे हे? तैं ह? चल जल्दी रांध फटाफट देगा, मैं बैठे बाहर में। ओके। एमा कैसे बेसन लगे उगे नहीं है वो? मैं जान दादा। अरे भैया, पूछ ना। मिर्चे मिर्चे दिखत हो, बेसन उसन नहीं लगे, कैसे रांधे आज? तेल में डाला था तो ऐसे नीचे हो जावा। तो थोड़ा ज्यादा गाढ़ा नहीं घोरते? हैं? का हो गए? कुछ नहीं होए, उसने खा ली होगी। रुक, आलू भजिया टाइप बनावा, कुछ नहीं खाली। तोर थोथना ल खाही, पागल टाइप बना दे है। देख नहीं दे, एको टाइम ये पूरा मिर्चे ल उबाल के दे दे हे। अउ एक कैसे, एक एक ठा डार, एक एक ठा ऐसे के कहे हम, ये दे। त नहीं जाना है। हम नमको नहीं डाले ना अंदर में का। कुछ नहीं मिठाथे। नमक बस लागा। जा मत हिला।